हा, हा, हा। 100 जणारी मालकणे केला। काई का बाबा? वंदून काई मालम, जेर घालन मारेवाळा जको। बाई बापडीन काई मालम रच। मालम रे। भाई भाई विचार कर लिदे। हा। एक तो एक घरेम रे दिने कोनी, एक तो पर गामेन काढ दिने, वतेती ओन मायरो जो बलवान माटी छ जेन पामणो केन बलान लामेले, बलान। लामेले। सुरेश भांडा चव्हाण। ज्ञानदेव चव्हाण देवाळो येंड नगरीरो। ये येंडे न। येंडो खासच येंडो करतानी ओन 21 रुपया बहुमान। सेवालाल महाराज की जय। फुल तोडेन जारो वो टाइम है ना। हा, हा। येंडे लाडू देखो लाडू। हा। काय लागो? येंडो कोण खावचम? राठोड। बोला, बोला। हो, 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 हो। हरिभजन सांभळतानी वैजनाथ पोमा राठोड उत्तम रावेरो साळो, हा। ओर समिती 51 रुपया पारितोषिक आवछ। मात्र येंडो पक्को है। येंडो मारो पति दीवानो देवरिया। येंडो मारो पति दीवानो देवरिया। हा, हा, हा। 100 जणारी मालकणे केला। काई का बाबा? वंदून काई मालम, जेर घालन मारेवाळा जको। बाई बापडीन काई मालम रच। मालम रे। भाई भाई विचार कर लिदे। हा। एक तो एक घरेम रे दिने कोनी, एक तो पर गामेन काढ दिने, वतेती ओन मायरो जो बलवान माटी छ जेन पामणो केन बलान लामेले, बलान। लामेले। सुरेश भांडा चव्हाण। ज्ञानदेव चव्हाण देवाळो येंड नगरीरो। ये येंडे न। येंडो खासच येंडो करतानी ओन 21 रुपया बहुमान। सेवालाल महाराज की जय। फुल तोडेन जारो वो टाइम है ना। हा, हा। येंडे लाडू देखो लाडू। काय लागो? येंडो कोण खावचम? राठोड। बोला, बोला। हो, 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 हो। हरिभजन सांभळतानी वैजनाथ पोमा राठोड उत्तम रावेरो साळो, हा। ओर समिती 51 रुपया पारितोषिक आवछ। मात्र येंडो पक्को है। येंडो मारो पति दीवानो देवरिया। येंडो मारो पति दीवानो देवरिया।